नमस्कार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मा। मैं बने उम्मीद करथों तो मन बढ़िया हो। आज महाशिवरात्रि हरे संगवारी हो। महाशिवरात्रि के सबो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। अभी मैं ह मामी मन कर पूजा करे जाहूँ संगवारी हो, शंकर भगवान के मंदिर में। चलो त हमन सब जाबो संगवारी हो, मामी ह मोला मंदिर जाए बर अगोरत हे। का करत हस नाना? लाइन लगात हँव जी, ट्यूबवेल पानी बर, वायर लगात हँव जी। हाँ, ट्यूबवेल पानी बर, पानी के बराबर तंगी होत हमर गाँव में। त टुल्लू डाले हन एक फेस के, त वायर ला बदलत हन जी। टुल्लू पंप के वायर ला लगा संगवारी हो नाना। चल अब घर जात हन। मंदिर जाए बर थाली सजा के राखे संगवारी हो। ये देखो। त आरती सज गे संगवारी हो, तान अब जाबो मंदिर में। मामी संग पूजा करे ए तब जात हन संगवारी हो। ए सामने दिखत हे मंदिर ला हमर बड़े नाना बनवाए हे। ए दे हमन मंदिर में पहुंचत हन। आज महाशिवरात्रि हरय, त हमन मंदिर म पूजा करे जात हन। मोर बड़े मामी मन अगुवा हे। शिवलिंग के तहु मन दर्शन कर लो संगवारी हो। ओ पीछे हवय ते मोर छोटे मामी हरय, ओकर बाद में खड़े हो। चलो मंदिर म प्रवेश करथन संगवारी हो। मंदिर के सामने म नंदी महाराज विराजे हे, एकर भी दर्शन कर लो। मंदिर म घंटी बजाहूं कहेंव त छोटे मामी उठाइस मोला। मोर बाद बड़े मामी के बेटा बजाइस हे घंटी ला, अउ छोटे मामी के बेटी। पानी लेगत हन शिवलिंग म रुकोए बर। ए अंदर म मैं खड़े हंव मंदिर के। चलो शिवलिंग के पाँव परे जाबो। एमे पाँव परे आए हंव। जो भी ए वीडियो देखत तिकर भगवान शिव हा ओकर सब्बो मनोकामना ला पूरा करय। शिवलिंग म जल चढ़ावत हे, मोर बड़े मामी हा, ओकर बेटा हा, अब दूध चढ़ात हे। कनेर फूल ला मोर मौसी दिस, तेला मैं ह शिवलिंग म चढ़ात हों। देखो संगवारी हो, मैं भी शिवलिंग म पानी रोतत हों। अब ए दे, अब मोर छोटे मामी मन ह पूजा करत हे। अपन बिटिया यानी दोनों। पानी कम पड़ गे रिहिस त हमन ह मौसी दोनों पानी आनत हन। त मंदिर के सामने म विराजमान हे नंदी महाराज, तेकर भी पाँव पर लेथन, पानी लेके मंदिर अंदर जात हन। अब दोनों मामी आरती करत हे। बोलो शंकर भगवान की जय। पूजा हो गे संगवारी हो, अब हमन घर जाथन, बाय बाय।